मैं हूं आपकी होस्ट रुबीना चौधरी। सबसे पहले नजर डालते हैं आज की अहम खबरों पर। मलीर सिंधी अदबी संगत की जानब से अवामी प्रेस क्लब मलीर में मज़ाहमती शायर, नावल निगार और तख्लीकार अली सफदर की याद में ताज़ियती रेफरेंस मुनक़्क़िद किया गया, जिसमें इन्हें भरपूर खराज अकीदत पेश किया गया। मलीर से हमारे नुमाइंदे के मुताबिक तकरीब की सदारत शायर अदीब वहीद मोहसिन ने की, जबकि मारूफ शायर इकबाल शाहीन खसूसी मेहमान थे। सदारती खिताब में वहीद मोहसिन ने कहा कि अली सफदर ने अपने कलम के जरिए सच, मज़ाहमत और इंसानी दोस्ती का पैगाम आम किया। इनका अदबी सरमाया नई नस्ल के लिए मशाल राह है और इनकी रहलत सिंधी अदब का नाकाबिल तलाफी नुकसान है। खसूसी मेहमान काबिल इकबाल शाहीन ने अपने खिताब में कहा कि अली सफदर इन तख्लीकारों में शामिल थे, जिन्होंने अदब को समाजी शऊर और तब्दीली का जरिया बनाया। इनकी शायरी और नसर में आम आदमी के दुख, जदोजहद और उम्मीदों की सच्ची तर्जुमानी मिलती है। तकरीब से सैयद गफूर शाह नकवी, मुजीब सिंधी, दीवानो दीदार गांधी, मजहर हुसैन वरियाई और दीगर मुकर्ररीन ने भी खिताब करते हुए कहा कि अली सफदर सच, मज़ाहमत और इंसान दोस्ती की तवाना आवाज़ थे, जिनकी अदबी और फिक्री खिदमात हमेशा याद रखी जाएंगी। तकरीब के इख्तिताम पर मरहूम अली सफदर की मगफिरत, पसमानदगान के लिए सब्र जमील की दुआ की गई, जबकि महकमा सकाफत से मुतालबा किया गया कि मरहूम के बच्चों की कफालत और मुआवनत के लिए अमली इकदाम किए जाएँ। वरी वञे थो माण्हूअ सां अलमियो आ, माण्हू मरी वञे थो, काथां अलाए आयो, काॾे वरी वञे थो। लिखंदो हो, शाइरी हू न कंदो हो, हिसाब लिखंदो हो, दर्द धरतीअ जो लिखियल किताब लिखंदो हो, महल जे रोशनीअ खे कीन सिज जी हर नज़र न जी हुई। सो दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त उस्ताद साईं जो पहिरियों नालो छा हुयो ऐं तख़लीकार जेके बि दोस्त आहिनि, जिन जिन अदब सां वास्तो रखियो, जिन जिन आबाद करे। जीअं त सिंधी अदबी संगत शाख मलीर तरफ़ां अॼु असां पंहिंजे ताज़ो विछड़ी वियल नामियारे नौजवान शाइर, नावल निगार ऐं कहाणीकार लाख ॿुधाई हुई। कहिड़ो तज़ाद ऐं इतफ़ाक़! ॾिसो, दुनिया जो मुआशिरो आहे, किथे कंहिं छा कहीं बस्ती शइ न आहे या कहीं मातम वियो आहे, कहीं इहो हिसाबु आहे दुनिया जो। मलीर ऐं प्रेस क्लब मलीर अॼु अली सफदर जी यादि में ही जेका गॾिजाणी कई आहे, हुननि हिकु त पंहिंजे तख़लीक़ दीदार जी तक़रीर तव्हां ॿुधी त मुंहिंजे ख़्याल में जेको आहे सो त ॼण त हाणे माना जेको आहे सो अंदरि मां आवाज़ जेको सो कोन पियो निकिरे ऐं अली सफदर सां फेसबुक ते पहलो आहे हुई, पर एतिरो रूबरू गॾु कोन मिलिया हुआसीं। पर पछाड़ी वक़्त में शायदि साल 2 साल थींदा त अली सफदर मेराज जे थ्रू हुते असांजो महिमान थी थियो इन ई जाइ ते ऐं इहे चंद लम्हनि जूं हिकिड़ियूं जेके मुलाक़ात हुई, पर उन मुलाक़ात खे अॼु जॾहिं ॾिसूं था।